भाई, एक बार की बात बताऊंगी मैं, अपनी आप बीती बताऊंगी, जग बीती नहीं। न्यू कह्या करै अक भाई, पहला तो राम राम भाई सब नै। भाई, आप बीती बताऊंगी, जो मेरे अंदर बीत रही है वो बात बताऊंगी मैं, अर जग बीती नहीं बताऊंगी। भाई, एक बार मेरे बालक छोटे छोटे थे, ये नान्हे नान्हे थे कति, अर ये प्ले स्कूल में जाया करते, छोटे स्कूल में। या तो एक बाणिया था, वो बोल्या अक ये बेटी तू उरे नै आ म्हारे घर नै। उन्नै झोली दे के मैं बुला ली, मैं चली गई। तो कहण लाग्या अक देखी मेरी छोरी नै, उके तीन भाई अर उकी माँ अर उका बाबू, वे रोण लाग रहे। मैं बोली, क्यों रोओ तुम, के हो गया? बोल्या, देख राणी नै देख, इसनै 3 दिन हो लिए कुछ नहीं खाया पिया। मैं बोली, के बात, बात बताओ साची। अर क्यों नहीं खाया पिया? गर्मी बण रही होगी ना, दवाई दवा ल्याओ। गर्मी बण जाया करै और बालक में तो ना खाया करै। बोल्या, ना बेटी, इसमें इसकी बुआ की छोरी आ रही है अर वा गले में बैठी है, अर वा कुछ खाण पीण ना देती इसनै। मैं कहा, अच्छा, इसकी बुआ की छोरी आ रही है अर वा मरने के बाद, अर वा गले में ही बैठी है, जीमते जी भी वो, अर मरने के बाद भी वा सिद्धा है, क्यों, के बात होगी? मैं बोली, भाण, तू क्यों छोरी के पाछे लाग रही है? अरे मैं तो इन बातां नै मानती कोन्या, अगर तू लाग रही है तो तू यो कर्म बुरा करण लाग रही है, तेरा यो अच्छा कर्म नहीं है। बोली, वा ना बोली, आँख मीची पड़ी, ना बोली। मैं बोली, कुछ कोन्या इसके अंदर है, झूठी है। अर मैं, इतनी हिम्मत है ना, मैं आ रही हूँ, मेरे तै बता के बात सै। वा एकदम तै उठी, एकदम तै उठ के बैठी होगी वा छोरी, अर बैठी होकर दे मेरे रूंग रूंग खड़े हो गए बीड़ी। बैठी होके उसने इतने मोटे मोटे दीदे काढ़े, बहुत मोटे मोटे दीदे काढ़े। वा छोरी वैसे सुंदर थी बहुत। आ बोली, तन्नै बेरा है मैं के सौदा हूँ? मैं बोली, के सौदा है? तू मन्नै बता, के सौदा है तू? बोली, मैं इसकी बुआ की छोरी हूँ अर मैं रेल नीचे कट कर मरी थी। मैं बोली, एक कर्म तो तन्नै यो करया, तन्नै आत्महत्या करी, अर दूसरा कर्म तू यो करण लाग रही है, ये छोरी में आके बैठ गई। तू भुंडे कर्म तो पहला करी बैठी, अर इब भी तू भुंडे कर्म करण लाग रही है। क्यों सेधण लाग रही बेबे किसे नै? बोली, इसने कही थी, मेरे बाबू म्हां तै लिकड़ कर मेरे म्हां आ जा। अच्छा, क्यों आई के बाबू में फिर? बोल्या अक मेरे बाबू म्हां तै लिकड़ के तू मेरे म्हां आ जा, इसने कही थी राणी ने खुद। अर मैं इब इस म्हां तै कोना लिकड़ूं। मैं बोली, अच्छी बात कोना बेबे, तन्नै मुक्ति कोना मिलै। अगर तू या है सच्ची बात है भूत प्रेत की, मैं तो मानती कोना, ना मेरी गैल ऐसा काम होया। अर जीजी, भूत प्रेत कुछ ना होते, मेरी निगाह में तो या गर्मी में बहन है या छोरी। बोली, तन्नै ना बेरा मैं सौदा के हूँ। मैं कहा, अच्छा था। मैं बोली, अंकल, मन्नै मेरे बालक ल्याणे हैं अर मैं जाऊँ। बोल्या, ठीक सै बेटी, जा तै। बोली वा इतनी तो बोली, अर 3 दिन तो बोल्या भी ना करती। उनका बाबू बोल्या, 3 दिन तो बेटी या बोली कोन्या, आज बोली है। मैं बोली, कोई बात ना अंकल, या उठ गई ना, कुछ खुआ पिया दियो। बोल्या, ठीक सै। तो मैं आई, अर मैं आई ना, मन्नै दूसरे तीसरे दिन बूझी अंकल तै, मखा राणी ठीक सै? बोल्या, हाँ, तू जाती साथ मन्नै तो बेरा ए था के कहाणी चाल रही मेरी गैला कि 3 दिन की बात है। बोली, तू जाती साथ मेरी बेटी बढ़िया तरियां खा है, अर बढ़िया तरियां, अर डर उस बाणिया नै भी था अक छोरी गैला कहाणी बण रही है। मन्नै पर बताई कोन्या बाणिया तै के कहाणी बणी। मैं अपने बालकां नै लियाई स्कूल में तै, अर उस टाइम पे मेरे बालक ना अनार अर मौसमी छील कर धर दिया करते, वो खा कर सो जाया करते हैं। क्यों रातियां ते रात में खेलते, दोपहर में हमारी सोण की आदत थी। ये हमारा एक एक कमरा था, उस में हमारा खाणा पीणा था। मैंने अपने बेड पे दोनों बालक सुवा दिए अर मैं सोफे पे सो गई। अर मैं भोले नै तो मैं अन्याय करती, भोले का जाप करके दोपहर मेरी आदत थी, ओम ध्वनि करके अर भगवान का नाम लेकर मैं भी लोट गई। लोट गई तो पहला ऐसे दरवाजे किवाड़ होया करते, उनके बीच में का अलग दिख्या करती होती सी। भाई, मैं बस नू लोटी थी अर मेरे मन में कोई विचार नहीं, अर नू नू भी कहाणी हो जा करै। मैं भूल गई थी उस बात में, अपने बालकां के मैं, अर मेरे बालक सो गए अर मैं भी सो गई थी भगवान वाले। भाई, एक बार तो आई एकदम तै परछाई, मैं एकदम तै डर गई, मेरा तुरंत दिमाग गया उड़े। मैं ले भई या तो आ ली। अर आप इतनी भूंडी डरावना, इतनी भूंडी डरावनी वा, मेरा उसके मुंह कान्या देखण नै भी जी, मेरी आँख मच गई। अर मैं कती बिल्कुल, इतना भूंडा उसका चेहरा, भाई रे, इतना भूंडा रूप। अरे इसी लागे जिवें तो आज कती कसूती चिमड़ रही। आण के उसने सोफे पे लोट रही थी, मेरे पाद आ गए। मैं बिल्कुल सहम गई अर मेरा नू हो गया, आज तो तेरे बालकां म्ह तै तू गई। अर भाई मेरे पाद दाबती दाबती वा मेरे छाती ती आ गई। छाती ती आई ना, नू कह ना भगवान नहीं होते भाई, भूत भी होवे हैं अर भगवान भी होवे हैं, कोई माने तो। चलो। अर एक मैं लॉकेट पहर रही थी ओम का, मेरी माँ ने जब मेरा छोरा होया, जब कुछ हुआ था। अर दूसरी बात, मैं अपने भोले बाबा ने मान्या करती। बचपन तै मैं अपने बाबा ने मान्या करती। बाबा ने मान्या करती तो उसकी जोत बत्ती, मेरे धोरै एक तस्वीर थी बस भोले की, वो दूसरी तस्वीर भी नहीं राख्या करती मैं। बस उसे पे ध्यान था मेरा, बाबा, बाबा, बाबा नू रहा करता। भाई, आज जू ये आई ना मेरी छाती पे, जू ये डमरू लिकड़्या एकदम तै नू सूं, अर एकदम तै डमरू लिकड़्या, एकदम तै त्रिशूल लिकड़ी। मन्ने इसा लाग्या जणु पाछे नै भगवान प्रकट हो गया। मन्ने तो ये लिकड़े, मैंने नू देख्या, डमरू भी दिख्या मन्ने, त्रिशूल भी दिखी। मेरे दोनों ओड़ा नै आया, वा फक दे सी नै लिकड़ के, अर भाई वा भाज गई, भाज गई, चली गई वा। मेरे पा हाथ हल्के हो गए, मैं उठी बैठी हुई। मैंने भाई पानी पिया भाज के, मैं कसूती डर गई। अर मैं एकली रहा करती उस टाइम पे, क्योंकि दादी अर एक चाचा नीचे रहा करते, हम न्यारे हो रहे थे। अर मैं डरती भाई, मैं इनते ना बताऊँ भाई कि दादी फिर नरी छो म्ह आवै, तू क्यों गई इनके घर में। भाई ये कहानी हुई भाई, भूत भी होवे हैं अर प्रेत भी होवे हैं, रुक जा नहीं बे, काटेगी भाई। बाकी की कहानी है ना अपनी, मैं फेर बताऊंगी के मेरी गैल बीती अर वा क्यूकर गई भाई। रावण।